मालूम ना था मोहब्बत क्या होती है, लेकिन जब से वो मिला जिंदगी ही मोहब्बत बन गई। ऊपर से बाबल नमस्कार, हम रोशन कुमार पांडे स्वागत करत बानी आपके हमार चैनल बतकही अड्डा में। तो आज हम एगो भोजपुरी फिल्म के ट्रेलर लॉन्च भइल बा, ओकरा बारे में हम बतावल चाहता नहीं। अगर हम कुछ भोजपुरी में से जे गलत गावेला ओकरा के निकाल सके नहीं, तो जे काम सही करता ओकरा के भी आपसे अवगत करावल बहुत ज़रूरी बा। तो ट्रेलर बा, फिल्म के नाम बा दोस्ताना। मेन कलाकार बाड़े प्रदीप पांडे चिंटू और अवधेश मिश्रा जी। ये फिल्म बा एगो बाप और बेटा के रिश्ता पे, जेकर नाम दिहल बा दोस्ताना। ट्रेलर शुरुआत होके के साथ एगो डायलॉग बा कि दोस्ती एक ऐसा रिश्ता होला जिसको हम खुद से चुनते हैं, और वो दोस्ती अगर बाप से हो तो उसी को हम दोस्ताना बोलते हैं। दोस्ती एक ऐसा रिश्ता जिसे हम अपनी मर्जी से चुनते हैं, और अगर दोस्त पिता के रूप में मिल जाए तो वो दोस्ती दोस्ताना कहलाता है। ये फिल्म में एक पोस्टमैन वाला के किरदार में बाड़े अवधेश मिश्रा जी, और एकर भी किडनी गुर्दा सब निकाला। फोटो देखा कहीं देख लिया का रवा रिपोर्ट लिखी और हमारा बाबूजी के ढूंढने में हमारी मदद करी। काऊ कौन प्रधानमंत्री ना तो प्रधानमंत्री हवे और ना ही मुख्यमंत्री, बल्कि ओकरा से भी बढ़ के वो हमारे बाप हवे। संजय पांडे एगो मेडिकल माफिया बाड़े, जे गरीब छोट बड़ जे भी गरीब तबका के लोग बा ओकर किडनी निकाल के बेचल सप्लाई करल उनकर काम बा। उनकर एगो डायलॉग बा कि जे हमरा के जानी गईल उ जान से गईल। तब हमरा धंधा के उसूल है, जे हमरा बारे में जान गई वो जान से गई। चिड़ैया टाट पुल के नीचे एक बुजुर्ग की लाश मिली है। उनके बहुत ही ज़्यादा एक्टिंग पसंद है। प्रदीप पांडे चिंटू के, अवधेश मिश्रा के, संजय पांडे के। हम आपके डिस्क्रिप्शन में फिल्म के लिंक दे देव, आप ज़रूर देखिए और ऐसा बढ़िया फिल्म के सपोर्ट करी। सब कुछ बढ़िया बा, गाना, एक्टिंग, डायरेक्शन सब कुछ बहुत बढ़िया।